पड़ेला माताजी, आवणो पड़ेला। ताळी रे साथे निवेदन करूं माता बहनों ने, आवणो पड़ेला माताजी, आवणो पड़ेला। आज री जागरण में देवी आवणो पड़ेला। आज री जागरण में देवी आवणो पड़ेला। सभी लोग एक बार ताली के साथ आज की भक्ति का आनंद लीजिए। सभी लोग बोले जगदम्बे मात की जय हो। हरा टाबरिया बोलावे, हरा सेवकिया बोलावे, हरा बालकिया बोलावे, हरी माताओं बोलावे, बेटा आवणो पड़ेला। आज री जागरण में देवी आवणो पड़े माँ, आवणो पड़ेला देवी, आवणो पड़े माँ, आवणो पड़ेला देवी, आवणो पड़े माँ। जय हो। जय हो, जय हो। और अपने बीच में संतों का आगमन है। मैं चाहूंगा कि आज की भक्ति संध्या बहुत ही सुंदर सजने वाली है। एक बार जितने भी संत पधारे हैं, दोनों हाथ ऊपर उठा के तालियां और जयकारा लगाएंगे। बोलिए सतगुरु देव की, बोले अपने अपने गुरुदेव की। अरे आवणो पड़ेला देवी, आवणो पड़ेला, आवणो पड़ेला माताजी, आवणो पड़ेला। आज री जागरण में देवी आवणो पड़े माँ, आज री सभा में देवी आवणो पड़े माँ। जय हो। क्या बात है। और जाखड़ माता है, वंशरी कुलदेवी, सांखला वंशरी कुलदेवी और चांदाना री नगरी रे माए एक शाम खेतलाजी महाराज रे नाम और श्री भोपाजी मनसाराम जी माली रो सानिध्य मिलियो आज री भक्ति रे माए। और हजारों री तादाद में आज री अण शुभ बेला रे माए भक्त पधारिया और संत पधारिया। बड़ो भाग्य है मनसाराम जी, खेतलाजी महाराज रो बड़ो भाग्य है और असीम कृपा है श्रीमान मनसाराम जी रे ऊपर। तो एक बार जोरदार।